जय होवय भैया तोरे जय होवय ना, प्राण के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, प्राण के देवैया तोरे जय होवय ना। प्राण के देवैया भैया जय होवय ना। प्राण के देवैया भैया जय होवय ना। हो जय होवय भैया तोरे जय होवय ना, प्राण के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, प्राण के देवैया। एला भजो न वो, कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुआर ले आहे। हाँ, मैं देख डारे हँव, दारी अउ करबे त अंगरी बताहूँ ना। नाम नहीं जानो तो लुगरा कलर ला जानो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजा के भजन करना हे, दाई ददा हो, मन आनंद हो जाए। जय होवय भैया तोरे जय होवय ना, प्राण के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, प्राण के देवैया तोरे जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा म का चलत हे, शंकर जी अउ पार्वती के संवाद निकले। शिव जी कहे लगे, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। पार्वती, ये जगत सपना हे, केवल भगवान अपन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती समझात हे शंकर जी, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये दुनिया स्वार्थी हे, स्वार्थ ला करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सब के यह रीति। ये दुनिया स्वार्थी, चाहे देवता हो, हे नहीं, चाहे साधु संत हो, चाहे कोई भी जीव हो, अपन प्राण के रक्षा करे बर स्वार्थी बन जाथे। देख, समुद्र मंथन करिन ना पार्वती, त अमृत ला अपन म राख लिन अउ जहर ला मोला दे दिने, मरे चाहे बाँचे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुदृढ़ विषम गरल जहि पान किया। अइसे जे दुनिया ले साथ हे, ते शंकर जी ल दे देतिन गा, हे नी? लेकिन लानो भैया, कहीं हो, दे तो देव, पी दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब भगत जी भगवान के राम नाम अमृत ला धारण नहीं कर रहती, तब बाँचतिस। कइसे? मुसवा दई घोर के पिया दे, ओकर बबा नहीं बाँचे। कइसे? त वो हलाहल जहर ला पीते त बाँचतिस का? त सच्चा भगत हे, बाँच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते दुनिया बड़ा स्वार्थी हे। हाँ, मतलब के साथी दुनिया, हे नी? उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये जगत सपना हे पार्वती, केवल भगवान अपना हे। अइसे कहि कथा चलत तेला, वो 7 साल के लइका ह सुन डारिस। त रामायण अइसे चीज हे, एला पढ़बे तेमे याद नहीं होय, सुनबे तेमे ज्यादा याद होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी बोलत हन ना चौपई, ते कते कांड के, कते करके ते भले नहीं जानत हो, लेकिन ये बोलत हन तेला समझबे। कइसे? का कथा बोलिस हे? वाह, वो काले शुरू करिस हे। उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। वो कते करके तेल भले नहीं जाने वो सुनइया, लेकिन वो चौपई याद हो जाए, तब बोलबे तेमे ज्यादा कथा याद होथे। हाँ, ये प्रभाव हे रामायण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका वो चौपई ल धर डारिस गठिया के, अब आरती पूजा होइस, उहाँ प्रसाद खात खात घर जात जात गात हे वो लइका। तब उमा कहूँ मैं अनुभव अपना, उमा कहूँ मैं अनुभव अपना। सत हरि भजन जगत सब सपना। सत हरि भजन जगत सब सपना। उमा कहूँ मैं अनुभव अपना। उमा कहूँ मैं अनुभव अपना। ताली बजा के होता है दादा, वही पावर हे, हे नी? ये जतकी ताली बाजही मोला ओतकी चार्जिंग होथों मैं। अउ इतनी फेर आवे नहीं, तहन फेर गए, खतम। सब ला ताली बजाना हे। उमा कहूँ मैं अनुभव अपना। उमा कहूँ मैं। ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, कन्हो कर बैठ दादा, भजन लत कर। उमा कहूँ मैं अनुभव अपना। उमा कहूँ मैं अनुभव अपना। सत हरि भजन जगत सब सपना। सत हरि भजन जगत चौपाई जात जात, गात गात जात हे ना, त भगवान के कथा हे भइया, विवेक हो गे ओ लइका ल, हे भगवान, ये जगत तो सपना हे, अउ सपना के लिए क्या कमाना किहिस ओ लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ लइका सोचत हे, शंकर जी कहा जगत सपना हे कहिके, अउ सपना के लिए क्या कमाना, केवल भगवान अपना हे। ओ दिन ले काम बुता बंद ओ लइका के। त 7 साल के लइका का करत रहिस होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दई ददा मर गे रहय गा। पांच झन ओकर भइया, भइया मन नौकर लगे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पांच झन ओकर भौजी, जेमन घर के काम बुता करे। पहिली नौकर लगे, त उवत जाय बूड़ा ताय, अतका भूखमरी। हाँ? उवत जाय बूड़ा ताय। अब नौकर काला हे तेला नइ जाने आदमी। भगवान सब ला, हाँ, खाता पीता बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ भूखमरी, नौकर लगे, उवत जाय बूड़ा ताय, ओ लइका नइ जाने हमर ददा कते हरे तेला। ओ तो उठे नइ हे, 4 बजे कमाय ल चल दिस ओ। अउ आइस त सूत गे, सोवा परे। कइसे लइका जानही कते हरे हमर ददा कहिके? ओकर दई कतिस इही हरे रे तोर ददा कते? हाँ, कतिस लइका। ओ देखेच नइ हे तब काला जानही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई जगह उसने होय होय, पहिली नौकर लगे लगे तेमा खतम हो गे, ओ लइका जानबे नइ करे। तोर बाबू ल जानथस रे? हम तो देखेच नइ हन गा। कतका साल के रहे? कतका, 5 साल के रहे। त 5 साल के नइ जानबे, कते कमाय जाही जानही। 4 बजे उठ के जाही अउ सोवा परत आही तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे त पहिली भूखमरी रहय जी, काम धाम नौकर लगे। अब ये लइका रहय 7 साल के ते का करे? पेरा भूसा दे दे, हे नी? कोटना म पानी भर दे, बस ओतकीच काम। त ओ दिन ले वहू काम बंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू काम बुता बंद। हाँ, लइका के सूत के उठे, चाहा पिए अउ जंगल डहर जाय, ओ चौपई ल बोलत रहय गा, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। ये जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। हाँ, काम बुता नइ करे, खाय पान पी ले। त ओकर भौजी मन रांधे गढ़े अउ नंदिया नहाय ल जाय, त माता मन अब्बड़ जुवार ले नहाथे। हव, अब्बड़ जुवार ले आधा घंटा के 2 घंटा लगा दिस। हमन हरन कौआ सन बूड़ अउ रेंगते रही। हव, माता मन अब्बड़ देरी करथे, छोकरा मन नी नहा। कौआ सन बूड़ अउ रेंग दे, अउ ये मन एड़ी रगड़थे, सी, सी, सी कहे। ओ पचरी छबना उखड़ जाही ओकर बबनी। हाँ? नहानी खोली 250 दर्जा आथे। ते तरिया म देखबे ना, सबले पचरी काकर खराब रथे, इंकरे। ओ तो एड़ी भर म सखी ओकर छबना उधर जथे गा। कइसे? ओ देख के जान डारबे, बस, ये माताच मन के पचरी ददा, एकर गति बिगड़ गे, देख हे। एड़ी भर म सखी ओकर बबल बाँची, टाइल्स लगा रहे कि कइसे लगवा रहे? भाई नी, उधर गे कथे, एड़ी भर म सकबे तो टाइल्स बाँचे, कहीं बाँचे। वहाँ दर्रा पथरा, टोड़का पोचा, रेडीमेड वाला तार, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा लइट के रगड़ के, ये मा। हमन नी सकन, हमर खर्री ओदर जाही, मैं बता देत। इही मन सके, त तो लइका मन नी नहाई, कर मन कर। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते आ। त काकर तन नहाबे रे? कथे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगले ददा, चफरंग ले बोरही, चल टूरा पहिर कहे, गोबर चटके रही, ते नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कहे। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले उसने, कुआं में, बोरिंग में, नंदिया में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दू चार दुचरी के नहाथे। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो तुमन, लगरथो ततका जुवार। सी, सी कथे। त ओ सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के गा दा तो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही। मुड़ी ला डोलाव, पथरा हो। अंगना द्वार बहारथो नहीं कथो। अब बहारथो भजन करत करत बहारे कर। श्री राम जय राम खरार खरार बहार। वो कचरा छूटे रही तो बाहरी चटक दे। उहाँ धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखे हम जमा देबे, लिपे लागही ना। अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सोजे। अइसे कोर बनाथे तेला खूंट कथे। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुवार मंजन बोजे रथे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गया, अउ गोठिया ही ते धार बोहा जाही ददा। तब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय बखरी डहर त कइसे? ओ लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वो जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी देवता घर, ओ देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाए गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई। सुरहीन गैया के गोबर मंगाई। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता के गोबर में अंगना द्वार लेपन कर, तब लक्ष्मी के निवास होही। कम से कम पूजा पाठ जगह ल गौ माता के लेपन करो गोबर से, अउ गौ माता के गोबर में ही लक्ष्मी के निवास हे, अउ ओकरे गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। बोरहा मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाय गोबर, कइसे? त आजकल कहाँ पाबे, पंडित देवता आगे कथा पढ़े बर, सब समान होके माता राम कथे। अब देख ना बाबा, देखथे त गौरी गणेश बना, हाँ, हाँ, त लइका ल भेजथे, जात रे गोबर लानबे, कोन जनी वो भैंसा चोता हे के काय? गाय गोबर, गौ माता गोबर बिना दूसरा सब सामान खंग जही, बन जही, गाय गोबर खंगही त नी बने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये पावर। इष्ट देवी जी हिंदू मन के सबले बड़े देवी गौ माता, अउ सब देवता के निवास हे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। घुदेव जाही, जात हे त रद्दा म बइठ जाहू तहू मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भीम साहू के सपरिवार की ओर से भगवान के चरण कमल में ग्राम डोमडीह से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका चाहा पिए हे, निकले हे जंगल में, उही चौपई गात रहा रोज गा। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। अउ पांच झन भौजी रहा ते मन रांधिन गढ़िन अउ गंगा स्नान करे ल गे हे। त गा गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ये मन स्नान करत हे, 12 बजिस ना, तब तो लइका आइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले 7 साल के रहा, लेकिन खवई ओकर जादा रहा दादा, 2.5 किलो। एको कनी, 7 साल के लइका 2.5 किलो खाय। कई झन लइका मन नाने चर रथे, लेकिन ओकर पेट ह ढुढुक ले रथे। गारी देथे कई झन माता मन, दिन भर बोजात हे दोकहा ह। अरे भगवान ओला उसनेच बना हे, तब कइसे कर देथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भौजी मन नहाय ल गे हे ओकर, लइका खोलिस संखरी अउ देखथे चूरे हे हे भात साग। हाँ, पतरी म उलदिस ओ ह, 2.5 किलो के भात एको कनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भात ल उलद दिस, एक ठन सुथा नी छोड़िस ओ टीन। हाँ, अउ साग में एक ठन, है नी, कढ़ाई में एक ठन साग नी छूटे हे ददा। सब ल उलद दिस, खाइस पीस, पखरी लगई चलते चलिस जंगल डहर। उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जगत तो सपना है, उसके लिए क्या कमाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 2 बजे नहा खोर के मन आइन गा। हाँ, पांच झने देरान जेठान गोठियात बतरात ले नहीं, अउ 2 बजे तब आइन ना, तब बड़े जेठानी कथे, "अब्बड़ भूख लागत हे बहिनी, है नी, तेल वेल बाद में चुपरबो या पहिली भात ल देव।" त छोटे देरानी रहे ते खुसरिस रसोई कमरा में, जाके देखथे त उहाँ टीन में एक ठन सीथा नहीं हे। "आई दीदी," कथे, "कइसे?" "वो तो कुकुर चाट डारे हे यार।" "आई त खइरपा इरपा नी ले रे रे बने," कथे, "वो तो संखरी ले रही हे कुकुर हे, वो तो बड़े कुकुर हे।" पतरी ल देखिन तब कथे, "ये कुकुर नी होय बहिनी, ये बड़े कुकुर हे।" हई, काम न काज के दुश्मन अनाथ के, एको कांवरा छोड़ देतिस, सब ल खा डारिस। वो तो 2 बज गे हे, मांजत धोत ले 3-4 बज गे, वो काला खाही बिचारी मन। रांधत गढ़त ले सांझे हो गे, शाम के खाइन। एक दिन, दू दिन ले थोरे गा, कतका दिन बीत गे, 15 दिन। वो 15 दिन ले एक जुआर के भात ल खा दे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर भौजी मन हलाकान हो गे, इसने में त हम एक जुआर खवई मरी जाबो बहिनी। त कइसे आज अपन अपन घर वाला ल कहू, वो लइका रही, नी त हमन रबोन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों देरान जेठान सुनता हो गे, अउ रात को ओकर पति मन कमा के आइन ना, हाँ, तब खाना पाना दिन अउ शयन करिस तहान कहे लग गे अपन अपन घर वाला ल गा, हमन नी रहन किस गा, वो सुतत रहते रटपटाक उठ गे। तब बिहाव हो का हे का वो? उसने वाला नहीं दई त कइसे? तोर भाई निकाल। कतेला? कते वो छोटे हे तेला। कइसे गोठियाथो वो? दई ददा ह मर गे, है नी? ते बड़े भैया ह पिता के बरोबर हन, अउ तुमन भौजी हो, ते मन महतारी के बरोबर हो, अउ ओला निकाल देबो त कइसे बनी? कहाँ जाही लइका? कते निकाल दई, हमन नी रहन, नी रहन, वो रही त हमन नी रहन की। त काबर अइसने करत हो? कते एक जुआर के भात ल खा देथे। अरे त खा दी ते का हो, स्नान नी डार दे। हमन नी रांधे सकन दई, वो तो दिने पुर जथे रांधत गढ़त। अब एक जुआर खवाई में हमर ब्लाउज ह ढीला हो जात हे कि। माता मन, वो तो अपन अपन घर वाला बस में कर डार रहेगा। कइसनो रहा, पुरुषा, वो अपन लाइन में खींच डारही। ता माता मन, हाँ, समझ जाव ना, का हे। अइसे करी नहीं, हाथ ले दू घांव, तहाँ समझ जा, संगीन मामला हे कही। अब हिच मन समझे, हमन नहीं समझन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अपन घर वाला ला तो बस में रहा, ले बिहनिया बात करबो भाई। अउ सुतिन परिन होत बिहनिया, लइका चाहा पी के रेंगत रहत त ओकर भाई मन खड़े हो गे गा। कस भैया, खाता ते खाता जी, काम बुता ल त कर दे कर। लइका कथे बड़े भैया, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जगत तो सपना है भैया, और उसके लिए क्या कमाना। ओकर बड़े भाई मन कथे त हमन फोकट नौकर लगे हरे, बिना कमाए कोन दे दिही तोला? अतकी किहिन हे तहन भौजी मन तो ताकत रहा, टाप ले डेना ल धरिन अउ डेना ल धर के निकाल दिन, कपाट ल दे दिन। जा, जिहाँ तोला बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे जा। कइसे गोठियाथो जी? दई ददा ह मर गे, बड़े भैया माता भाई पिता के बरोबर हो तुमन, अउ मोला निकाल दू त कइसे बनही? कथे, जा, जा, जिहाँ तोला बिना कमाए भोजन मिलही, उहिंचे रबे कहिके निकाल दिन अउ कपाट ल दे दिन गा। लइका रो डारिस, मैं नी जांव भैया, कहाँ जांव? अउ रोवत रोवत वो कथा सुने रहे चौपई। उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। उही चौपई ल याद करिस कथे, बा, एकरे सेती शिव जी कहि दिस, ये जगत सपना हे, केवल भगवान अपन। अउ आंसू ल पोंछ डारिस लइका ह गा, मोला निकाल दिस, तेकर बर रो का करहूँ? अउ जे अपन हे तेला प्राप्त करहूँ कहिके, वो लइका वो डेरोठी ल पाँव परिस अउ चले लग गे, कहाँ भगवान ल प्राप्त करे बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान खोजे बर निकले लग गे। त गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, तीरथ, मंदिर मंदिर, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका घूमते घूमते यमुना जी बहत तेकरे तीरे तीर चले जात रहय गा। बड़े जान राम जी के मंदिर हे अउ साधु मन उहाँ भजन पूजन करत हे, कोनो आरती करत, कोनो साफ सफाई करत हे। बड़े महात्मा रहय ते अइसने माला धर के माला जाप करत रहय भगवान के। तब गा यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। ओ यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर महात्मा बइठे माला जाप करत, अइसने माला। हमरो गुरु जी दे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे भाई, भगवान के नाम। अइसने माला लेत हो ना, तब शिव जी के नाम जपो, राम के नाम जपो, तब वो माला जपना सार्थक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदे हे गुरुजी, माला जाप करत हे, अउ मंदिर ल देखिस तब तो लइका कथे, "बस, इही हरे भगवान के घर ददा।" पहुँचे लगे वो लइका, अउ जाके पाँव परी, "प्रणाम गुरुजी।" कथे, "खुश रह बेटा, कोन गाँव रथा?" कथे, "मोर गाँव नइ हे गा।" "गाँव नइ हे?" कथे, "हव।" "त कइसे आए हस?" कथे, "ई भगवान के घर हे, कहाँ हे महाराज?" तब कहे लगे, "बेटा, अरे जेकर कोई नइ हे, तेकर भगवान होथे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, ले, रही जा। "का बूता करथस?" किहिस गा। लइका कथे, "मैं कहीं बूता नइ करों भाई।" "त कहीं बूता नइ करबे त कइसे रहिबे आश्रम में?" तब तो लइका कहे लगे, "महाराज, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना।" जगत तो सपना है महाराज, और उसके लिए क्या कमाना? वो डढ़ियारा के दिमाग खराब हो गे ददा। वो साधु कथे, हमन अतका बड़ बड़ साधु, ते मन ल काम करे लागथे। अब ये लइका वहाँ चौपाई बताथे, अब साधु कइसे कहावे एला? तब कहे लगे, "बेटा, भगवान बर कमाए लागथे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आश्रम, ये भगवान के घर हे। अब इहाँ आके श्रम करबे तब फल ल देथे भगवान। हमन साधु अन ते मन ल कमाए लागथे। कइसे? तब तो लइका कथे, "त भगवान बर?" कथे, "हाँ, भगवान बर कमाए लागही बेटा।" "त का बूता करहूँ?" त लइका ल देख के कहे लगे, "हमर आश्रम में दू चार ठन गऊ माता हे, ओला चरा देबे?" लइका कथे, "तो ठेलहा बूता हे ददा, गरवा ल ढीलना हे, चरही, एको ठन हरही रही, तेला टेम्पी मेम्पी बांध देना हे, हे नी? हाँ, ओही लाना हे, बस खड़े खड़े बूता हे।" "हाँ महाराज, चरा दूँ।" "त कतका लेबे?" कथे, "मैं पइसा कौड़ी नइ लेंव भाई चरवाही के।" "त का लेबे?" कथे, "पेट भर भोजन अउ अंग ढांके बर कपड़ा।" वो साधु कथे, "आन दिन चरवाहा मन ला चार गाड़ा देंव ददा, ये लइका बने फोकट में चरात हे, खाना अउ कपड़ा कथे।" उसने सोचत रहय साधु, अउ लइका कहे लगे, "फेर दे, कइसे मोर खुराक ह जादा हे," किहिस। "त कतका खाथस?" कथे, "एक जुआर में 2.5 किलो अउ दूनों जुआर करके बरोबर 5 किलो," किहिस। साधु कथे, "दू गाड़ा तेकर खवई तो चल दी ददा।" ले कइसनो में दू गाड़ा बाँची, ले रही जा। त मैं कहाँ रहूँ महाराज? दिन भर तो ते जंगल में रबे यार। कइसे? त सांझ के आरती पूजा होही, भोजन पाबे ना, त मैं सुतों तेकर खाल्हे, पलंग के खाल्हे में सुतबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "हव गुरुजी की।" अउ रात होही त भोजन पाइन साधु मन, त नियम ल देखे रहे भोजन पाए के। हाँ, मंतर पढ़िन तेला, अउ खइन पीन आराम करिन। 4 बजे तहन साधु मन उठ गे। हाँ, अयोध्या जाबे 4 बजे उठ जाथे साधु मन। सीताराम, सीताराम, सब सरजू जी में नहाय ल जात। वृंदावन जा, राधे श्याम, राधे श्याम। काशी जाबे त बम कथे उहाँ, बम। अखाड़ा मन में भई, अउ ते रेलवे स्टेशन में बम कहि देबे, मार के मारे सोझ कर दिही। कहाँ का आतंकवादी ते बम कहे ला हस रे कहे। अखाड़ा मन में बम कथे, साधु अखाड़ा मन में। हमन अब काशी बनारस जाथन, तब है नी, हाँ, जाबो आश्रम मन में, तब कहाँ से बम? है नी, साधु मन पूछही। एदे ला मारहू का, ए लट्ठा वाला ए हे। हाँ, उकर लइसे। अमारबे ते हैं, हाँ, मोला अमरे बर दिक्कत हो। साधु मन बम कथे, बम। कइसे? कहाँ से बम? कहे त हमन छत्तीसगढ़ से बम। अइसे कहे, बम मतलब शंकर जी। हाँ, शंकर जी ला कोनो दूसरा बम हे, बड़े वाला। कइसे? ओ, पाकिस्तान कहाथे, मैं अणु बम गिरा दूंगा कहाथे या। है नी, वो झगरा होथे, रूस के मन झगरा होही तब, मैं बम गिरा दूंगा। हमर कर बड़े जान बम हे तो कहा, बोल बम। ता, अब वो बोल बम कहीं घुसिया गे नी तोरा, पाकिस्तान बाँचे ना रूस बाँचे ना दुनिया बाँचे। कइसे? वो बम कहीं घुसिया गे, अइसे अइसे बम राखे ना हमर छत्तीसगढ़।